वाह खेसारी लाल यादव, वाह खेसारी लाल यादव के जे भी फैन बा भाई वीडियो को पूरा देखिए, हो सके तो एगो लाइक। खेसारी लाल यादव के एगो गाना आइल बा जौन कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा के रखले बा। कॉमेडी अंदाज में खेसारी लाल यादव गइले बड़न, एकदम मजाकिया अंदाज में खेसारी लाल यादव के गाना बा। लेकिन भाई खेसारी लाल यादव मजाक में गाना गइले बड़न, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में छा गइल बा। इंस्टाग्राम पर 2-3 लाख रील बन गइल बा, यूट्यूब पर 3 मिलियन पहुंच गइल बा। खेसारी लाल यादव का अब ओरिजिनल वीडियो सॉन्ग खेसारी लाल यादव ला दिल बन, जेकरा में फिट डांसर बाड़ी डिम्पल सिंह। डिम्पल सिंह भाई नाम के मोहताज है कि भोजपुरी के मेन सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह के साथ काम के बढ़िया खेसारी लाल यादव के साथ आज सुबह में आ जाई भाई। आज सुबह में गाना आ जाई जो उनके वीडियो आदमी इंतजार करता हूँ। खेसारी लाल एकदम कॉमेडी मजाकिया अंदाज में बहुत खतरनाक गाना आइल बा, जो गाना के नाम हो टेंगे टेंगे टेंगे। एक में फीमेल गायक बड़ी खुशी कक्कर खेसारी लाल यादव के साथ पीछे भी गाना गइले रही। लेकिन ई जोन गाना बा भाई कुछ अलग ही टॉपिक बा, काहे कि मेन ई वायरल टॉपिक बा जौन साउथ अफ्रीका के लड़का कह दिल बा टेंगे टेंगे। पूरा बिहार पूरा भारत में ई वर्ड फेमस हो गई बा। ई जौन गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप, एक म्यूजिक डायरेक्टर बड़े आर एस शर्मा। भाई भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा के रखे के बनू तो अखिलेश कश्यप भाई खेसारी लाल यादव के पकड़ेलन हाथ, काहे कि अखिलेश कश्यप खेसारी लाल के वायरल टॉपिक पर गाना लिख के दे देवलन। ई माने के वायरल टॉपिक पर खेसारी लाल यादव गाना ना गावेलन और बहुत ज़्यादा वायरल हो जाला।